प्रणो नः प्रप्रणो यच्छतु यच्छतु नः प्रप्रणो यच्छतु नो यच्छतु यच्छतु नो नो यच्छत्वर्यमा यच्छतु नो नो यच्छत्वर्यमा यच्छत्वर्यमा यच्छतु यच्छत्वर्यमा प्रप्रार्यमा यच्छतु यच्छत्वर्यमा अर्यमा प्रप्रार्यमार्यमा प्रपोषा पोषा प्रार्यमार्यमा प्रपोषा प्रपोषा पोषा प्रप्रपोषा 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 पोषा प्रप्रपोषा पोषा प्रसरस्वते सरस्वते प्रपोषा पोषा प्रसरस्वते प्रसरस्वते सरस्वते प्रप्रसरस्वते सरस्वते सरस्वते प्रवाग्वाक् प्रप्रवाग् देवे देवे वाक् प्रप्रवाग् देवी वाग्देवे देवे वाग्देवे ददातु ददातु देवे वाग्देवे ददातु देवे ददातु ददातु देवे देवे ददातु नो नो ददातु देवे देवे ददातु नः ददातु नो नो ददातु ददातु नः न इति नः अर्यमणम् बृहस्पतिम् बृहस्पतिमर्यमणमर्यमणम् बृहस्पतिमिन्द्रमिन्द्रम् बृहस्पतिमर्यमणमर्यमणम् बृहस्पतिमिन्द्रम् बृहस्पतिमिन्द्रमिन्द्रम् बृहस्पतिम् बृहस्पतिमिन्द्रम् दानाय दानायेन्द्रम् बृहस्पतिम् बृहस्पतिमिन्द्रम् दानाय इन्द्रम् दानाय दानायेन्द्रमिन्द्रम् दानाय चोदय चोदय दानायेन्द्रमिन्द्रम् दानाय चोदय दानाय चोदय चोदय दानाय दानाय चोदय चोदयेते चोदय वाचम् विष्णुम् विष्णुम् वाचम् वाचम् विष्णोम् सरस्वती सरस्वती विष्णुम् वाचम् वाचम् विष्णोम् सरस्वती विष्णुम् सरस्वती सरस्वती विष्णुम् विष्णुम् सरस्वती सवितारज्ञ सवितारज्ञ सरस्वती विष्णुम् विष्णुम् सरस्वती सवितारम् सरस्वती सवितारज्ञ सवितारज्ञ सरस्वती सरस्वती सवितारम् च सवितारज्ञ सरस्वती सरस्वती सवितारम् च सवितारम् च सवितारज्ञ सवितारम् च वाजिनम् वाजिनम् च सवितारज्ञ सवितारम् च वाजिनम् च वाजिनम् वाजिनम् च वाजिनम् वाजिनमिति वाजिनम् ओ